किंचित गुरुं विना नान्योत सत्यं सत्यं परानने ओं तल्लाभार्थं प्रयत्नं हि कर्तव्यं च मनीषिभिः गूढ़ा विद्या जगन्माया देहमज्ञान संभवम् ओं वेद शास्त्र पुराणानि इतिहास अधिकानि च जंत्र मंत्रादि विज्ञानं मृत्युरुचाटनादिकम् ओं नमो भगवते गुरुदेवाय ओं अस्य श्री गुरु कवचः श्रीदेव्युवाच ओं भूतनाथ महादेव कवचं तस्मै वद गुरुदेवस्य देवेशः साक्षात् ब्रह्मस्वरूपिण श्री भगवान् उवाच ओं अथाते कथयामि से कवचं मोक्षदायकं यस्य ज्ञानं विना देवी न सिद्धि न च सद्गतिः ओं ब्रह्मोदयोऽपि गिरिजे